हे टिक टाकर अख़्तर इहो कंफ्यूज़ आहे हरामी त इनखे इहो इंसाननि में کے आयो आहे میں کیا एंशियंट दौर में हिकिड़ा बांदर भोला पैदा थींदा आई लंगूर ई लंगूर ई आई लंगूर पोइ इहा इंसानु थी वई हिकिड़ो माना इहा किताब ते फोटू हूंदो हुई वरी माना लंगूर लंगूर मां माण्हू माण्हूअ मां वरी ठहियलु हूंदा थी डिजिटल दौर में पैदा थी वई भई दौर मूंखे चिड़े जे माना फेस सां न आहे मूं त कुदिरत वारो ठहींदो आहे वार त तूं निभाॻा पंहिंजा ठाराए सघे थो न हेॾो फेमस थी वियो आहे इहो ॿुहारो उबतो करे रखियो कारी ॾाइण कढी तबियत सां अहिड़ो थो मां फटकार आहियां तूं वएं अॼु मक़सदु चवण जो तूं जेको हाणे गुल खणी हिन छोकिरीअ खे ॾियणु वञे थो हिन मां माना तूं छा थो साबित करणु चाहीं माना या छोकिरी वरी ॾिस तो भा बाबा ॿुहारे जो पासो हूंदो आहे न ओड़ी छोरीअ खे माना हिकिड़ो तूं कारो लांतीरु वरी हुन सां तूं सफ़ेद छोकिरीअ खे थो खणे रंग जी ख़िलाफ़त कंदी रंगीन जहिड़ो कराईंदे रंगीन भड़वा रंगीन जहिड़ो कराईंदे हेॾे तूं ख़ैरु हाणे तुंहिंजी दिलि त ॾाढी चवंदी हूंदी छो त तूं एंशियंट भोलो आहे दौर एंशियंट भोला तुंहिंजी दिलि त चवंदी हूंदी त गुल खणी खावां पर हक़ीक़त में तूं इहा छोकिरीअ खे ॾियण वई हाणे दिलि तुंहिंजी न चवंदी वीडियो जीअं ख़तमु थी वेंदी न इन इहो खाधो गुल इश्क पर हूअ बि वरी ख़ुशि आहे मूंखे बि इंसानी नसल में ख़ूबसूरत भोली मिली वई आहे हिन छोरीअ खे डमरू ॾे तूं वञू कराची सिग्नल ते ॿई नचो ऐं डंमरू पैसा कमायो बाक़ी तव्हांजो को कमु को दुनिया में कारो आहेशियंट भोलो वात ॾिसो एंशियंट भोले जो कीअं पटियो पियो आहे खारे जहिड़ो भेण खार वात में माण्हू काकुड़ हेॾो वात हूंदी वात में जे माण्हुनि खे तीकराए न मझे जे भरिसां लेटड़ियूं ठहियलु हूंदियूं अॼुकल्ह उहे बिज़ी चल रहीं इएं

तूं ठीकु आहे वरी इन इनखे ॾिसण इलाही माण्हू ईंदासीं हुजूम ठाहे बीठा हूंदासीं त असां इनखे ॾिसूं जीअं चिड़िया घर में नओं लंगूर ईंदो आहे त उनखे असां वञी मुङेरा हणंदा आहियूं भुजा हणाया तोखे वॾा ॾेखारियां लकीर में जो चई थो हिकिड़ा भुजा ईअं परे करे ॿ महीना ईअं हथु मुंहिंजो छापजी वञई का तकदीर खुलाई फेमस थियण सुठी ॻाल्हि न आहे चूतियो थियण बि सुठी ॻाल्हि आहे तव्हांजो इहो माना कंटेंट ऐं असांजो कंटेंट इहो आहे फेमस थी नथी चूतिया न थींदासीं सम्झई न, थी न